जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं हरे परी सीजी ब्लॉग में स्वागत करत हों, जोहार करत हों। संगवारी हो, जैसे कि आप मन देख सकत हो कि हमन जाथन हॉस्पिटल, छोटे से बाबू हे संगवारी हो, बाबू देखे गए हमन। आप मन भी देखो बाबू ला। संगवारी हो, एक दादी कहत रहिसे कि 2 दिन ले आँख नइ खोले रहिसे अउ रोए नइ रहिसे कहिके, त हम ओला उठाए के कोशिश करत रहे, उठ जा बाबू, उठ बाबू कहिके। त बाबू ह नइ उठत रहिसे संगवारी हो, अउ थोड़ा देर बाद उठिसे, खींचत रहिसे, फिर उठिसे अउ ए तो नोनी मन ला नइ लाए रिहिस हवय। मैं अदा संग आए रही हूँ, तो बने आँखी नइ खोलत हे ना, रोवा दे, आँखी नइ खोलत। ताले ना, चल दिसे, ताए दे रात कन सुते नइ हवा, धरे धरे बइठे। हाँ, तो ये बताइसे अभी कि दीदी ला बुखार आ गइसे, ठीक है? हाँ। थोड़ा बात कर लो, धीरे धीरे पानी पी। दाल पानी। संगवारी हो, हमन हॉस्पिटल के बाहर आ चुके हैं अउ बाबू करा मिल चुके हैं। अब जाथन हमन, कहाँ जाबो जी? सफर है, सफर है, सफर है, सफर है। बाबू मन सेकंड फ्लोर में हवय, सेकंड फ्लोर में संगवारी हो। अउ हमन बाबू से मिल चुके हैं। बाबू के बड़े पापा, बड़े मम्मी, दादी, दीदी ओखर आए हे, बाबू ला देखत हे। अउ हमन आ गे, काफी टाइम हो गिस हे हमन ला संगवारी हो, त हमन जावत हन अब अपन जो आगे सफर हे ओ साइड संगवारी। तो बने रहा मोर ब्लॉग में। जैसे कि संगवारी हो, आप मन देख सकत ह, अगर पहुंच चुके हैं अउ बाड़ी में हमन गेन संगवारी हो, बाड़ी में देखत हन का का काम चलत हे, का का काम नइ चलत हे। अउ मैं देखत हन पोताई होही कि पीछे साइड तक पोताई भी हो गई संगवारी हो। अउ शादी के सब तैयारी चलत हे। त मैं छोटू ल कहत रहेंव कि एक तोर काम हे सब अब बाड़ी के साफ सफाई करे बर संगवारी हो। ओकर बाद हमन देखत रहेन, ताकि वो मेरे को बिही के पेड़ हे। त मैं याद करत बचपन में हमन आन त बहुत खान, अच्छा लगा बिही ह, कहत रहेन संगवारी हो, बहुत अच्छा लगा। अउ राजू भैया ह गिना संगवारी हो, तो बोला, "ए, कोई बिही मत खा, बिही खाही तेला पड़ही मार," अइसे कहे। वही ला हमन याद करत रहेन बचपन में, ये हमन अइसने बोला, अइसे कहिके। फिर बुआ मन घर आम के पेड़ हे, त आम भी देखत रहेन संगवारी हो, कि आम के पेड़ हे कहिके। ओकर बाद अंदर जाथन, अंदर में पूरा साइड के पोताई हो गए हे, सामान मन ओती ओती हवय, काम चलत हे, अभी पोताई भी नहीं हो साइड हे, एक रूम में संगवारी अंदर के, अउ साइड ये दे बाहर पोता गे, अउ मंदिर बचे हे डब्बा, तो आप मन ला दिखिस हे। अउ दे भगवान रूम अउ ये रूम में बचे संगवारी हो, त हमन बाबू देखे गए हन। गीतू जाएगी? पेपर के बाद तो यहाँ आ रही तोर मौसी है, तोर तो पेपर चलत रही। बाय गीतू, टाटा, बाय बाय। आना है? हो चुके हैं अउ रात हो गे संगवारी हो, ए दे दिखत हे आप मन, रात हो गे संगवारी हो। अब मैं जाहूँ खाना पीना बनाए बर संगवारी हो। खाना नहीं बना, आज ना रोटी बनाहूँ। अतरे रोटिये खाथन हमन, इहाँ रोटी संगवारी हो। अउ घर में हमन खाना खा लेथन सबके साथ, इहाँ रोटी। तो संगवारी हो, अगर ये वीडियो आप मन ला अच्छा लगिस होही तो लाइक करिहा, कमेंट करिहा, शेयर करिहा, सब्सक्राइब करिहा संगवारी हो। अउ जेमन पहली बार देखत हा संगवारी हो, तेमन सब्सक्राइब करे ला झन भुला। जल्दी से जल्दी लाल बटन ला दबावा संगवारी हो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।